सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथी मगहिया खबर में सुनथी देश दुनिया के खबर। आज हरितालिका व्रत तीज हे। राजद के बड़ बोलापन शुरू होयल। ऊ कहलक कि बिहार में सीबीआई के प्रवेश पर लगे रोक, बाकि जदयू ई बात से झाड़ लेलक पल्ला। सर्वे में 80% लोग कहलका कि बिहार में सख्ती से लागू होवे शराबबंदी। बिहार में 204 जाति के करावल जायत गणना। ई गणना मोबाइल ऐप से करावल जायत। अंबानी कहलका हे कि दिवाली तक शुरू हो जायत देश में 5G सेवा। राजस्थान में बगावत के स्वर फूट रहल हे। कुछ लोग मांग कर रहलन हे कि पायलट के बनावल जाए मुख्यमंत्री। मोटर बोट से राघोपुर गेलन मुख्यमंत्री आउ उप मुख्यमंत्री। वहां पर भोला राय के प्रतिमा लगावल जाए। जीएसबी सेवा मंडल मुंबई में गणेश जी के 66 किलो सोना आउ 295 किलो चांदी से कैल गेल है श्रृंगार। दरभंगा के मणिगाछी में अतिक्रमण हटावे के क्रम में पुलिस से झड़प हो गए लोग के, जेकरा में एगो होमगार्ड के मौत के है खबर। यूक्रेन बनौलक टारगेट किलिंग लिस्ट, जेकरा में सबला ऊपरे हल रूस के राष्ट्रपति पुतिन। इराक में मौलाना के संन्यास लेवे पर बगदाद में अराजक स्थिति पैदा हो गया। 20 आदमी के है मौत के खबर। लोग श्रीलंका नियन राष्ट्रपति भवन पर जमा लेलन है कब्जा। अमेरिका में मंदी से चंद मिनट में 4 लाख करोड़ डूब गए। टंकी से तेल रिसाव के चलते नासा के चांद मिशन टालल गेल। रूस यूरोप के कैकन देश के गैस सप्लाई रोकल। हैती में प्रधानमंत्री के खिलाफ फिर से हो रहा है प्रदर्शन। गया आजाद पार्क में लोग देखतन ई बच्छर दगडू सेठ के गणपति। कल से होए गणपति के पूजा। गुरपा गजंडी रेलवे ट्रैक पर गिरल चट्टान और मलबा। गया नगर निगम के कर्मी सभे 3 दिन से हथन हड़ताल पर, जकरा चलते जहां तहां कूड़ा जमा हो गया। अब अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में आज बांग्लादेश के मुकाबला अफगानिस्तान से होए। लाल लीगा लीग में लेवांडोक्सी के 2 गोल से जीतल बार्सिलोना। राजस्थान के हरा के मुंबई डूरंड कप के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी तो है, लगा है कि खूब पानी बरसा, आसमान में बदरी भी है, बाकी पानी बरस न रहा है। देश के कुछ भाग में लोग बाढ़ दहाड़ से परेशान है, बाकी कुछ जगह सुखाड़ से। देश में कोरोना भी बढ़ रहा है, ये चलते निहोरा है कि कोरोना से बचे लेल हो सके तो मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।